ए हमारे अग्रवाल तांडेरे माई हमार सेवालाल महाराजेर मंदिर एत पोहरादेवी ती संदेश आये, रामराव महाराज आये, ए पवित्र भूमिरो पूजन कीदो विये, एत एक वास्तु तयार वेगी विये। ओन आज 5 साल वेगे छ, जेन हम नवरात्र अन जे हम सप्ताह सुरू कर मेले छा। तो ए टांडे माईर नानक्या मोठे नायक, कारभारी, अधिकारी, कर्मचारी, जे नोकरीवाळ, हमारी माता भेन, तरुण शिके साके छच्या पर ए कार्यक्रमे माई से मन लगाताणी सहकार्य कीदे छो। एरो जे महंत छ हमारो भीमराव सकाराम पवार नाम आणि एत प्रमुख कार्यकर्ता करताणी हमार नामदेव लक्ष्मण राठोड, नायक हमारो भिक्कू रत्ना राठोड कारभारी, ए से वेताणी इजात व्यवस्था कीदे छ। आणि वो आचे तराती पार पडणू करताणी तम मन या कार्यक्रमेन तम बलाये छो। तमार शब्देन मान देताणी मेरे प्यारे भाइयो, आपणे अग्रवाल तांडेर माई म आयो छू। अबालच हमार मेघाजी रेवाजी राठोड साहेब सूचना दिनो कि बा ए समाजे परच काहीतरी बोलेर कोशिश करो। जना समाजेर पैलू पाहणू लागच की बंजारा समाज अधिक इतिहास, बंजारा समाज अधिक मानसशास्त्र, बंजारा समाज बरोबर आरोग्यशास्त्र, बंजारा समाज नागरिक शास्त्र आणि बंजारा समाज घटनात्मक अधिकार, ए जे जे काही विशेष पैलू पर जत्रा मन केतु आये म केर कोशिश करियो मेरे प्यारे भाइयो। ए ठिकाणेरे ऊपर हमार विठ्ठल महाराजेन बला मेले छो नाशिकेती, ओ भी आ मेले छो भाई, तमेन बड़े प्रेमेती भजन संभळायेर कोशिश करिय। मारे पेक्षा लांबे घुणे दुरेती आ मेलो छ, मारे पेक्षा वो ज्ञानी छ। तमेन आचे प्रकारेती विषयेर विश्लेषण करन दिय। अतरा कताणी कार्यक्रमेन सुरुवात छ मेरे प्यारे भाइयो। तो मेरे प्यारे भाइयो, जे नामेती आज आपण भंडारो किदे छा, अन्नदान किदे छा, से लोकुर एक जाग मेळा किदे छा, तो से एक डिले माई जरा स्तुती म्हणजे काहीच हरता कमी वेळ चाय करताणी एकला से वेताणी छे। बाई पोरी सगट कोई आज एकादश फेकादश काही भी चतुर्थी छोड़ दो। हा। सेवालाल महाराजेरो नाम जोरती लेर छ। हा। आजूबाजू लोकुन भी कळेल छे। हाव नी। की आबा भजने सुरुवात वेगी छे। हा। कारण से वेताणी जय करो। सेवालाल महाराज की जय। एन काय कीधुं नी? दे, रिसा गेव। रिसारो तू। तू हसरो जको तोन काय कीधो? ऊच माईकेम बोलरो तो, तोन केरे तोन। अरे तू सेवालाल महाराज की जय। बोलो रामराव महाराज की जय। बोलो रामराव महाराज की जय। जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल। हा, हे जरा। हा। अरे वा। अरे धोती। डंग, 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 चिक डंगडा, मामा लंगडा, मामी कडोळी। वा, वा। या। बोल, बोल। या। हे। हो, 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 हो। सेवालाल। सेवालाल महाराजेर हाक मारेर छ। हमार समाजेरो अधिनायक। हा। हमार समाजेरो लढवैया। हा। वीर। हा। मार्गदाता। हा। हमारो पालन पोषण करेवाळो। हा। हमान अंधा सेवालाल महाराजेन हाक मारेर छ। सेवालाल पोतो। हे गोर। ए काळेरी चुकायु पाळी रे मोतीवाळा। भाया, भाया। अनु मारो भाया केगो नी रे। सेवालाल केगो रे हळी हळी। ए भिया। ए गोरा वाजाओ रे नगारा ताळी। ए काळेरी पाळी रे मोतीवाळा। भाया केगो भाया। ए हुका देऊ बंदुकेरी गो। रे रे रा। आहो, भजनेर बोल रे। सेवालाल कोतो आळी ओळी। ए गोरा बजावो रे नगारा ताळी। ए काळेरी चुकायू पाळी रे मोतीवाळा। ए हुका देऊ बंदुकेरी गो। रे रे रा। आहो! काई केगो? मार वचन तमेन देऊ। हाव। म वचन देवाळो छु। हा। वो वचन तमेन समाणू लागियो। हा। साहेब, तार नाम काई? तार घर बाटी खाते जेर घर। तम आता सप्ताह कशेरो किदे छो? भंडारेरो छ, पियेरो छ? दी भंडारा सगळ्या। अरे, हाव। सेवालाल केगो। हाव। वचन केवाळो छु, वचन। हा। वचन तमेन देवाळो छु। हा। वचनेम रेर छ क न रेर छ तम ठेराव। अन सद्भक्तेर मा तारेवाळो छु। पारा करेवाळो छु सद्भक्तेर। हा। चोट्या भक्तेर कोनी। हाव। सद्भक्तेर पारा करियू। हा। सद्भक्त जर मार वचनेन जर उतरगो। हाव। तोन पालेमा पाले, पानेमा पालेमा बसालियो। बसारियो रे। अनु सेवालाल केगो रे। ए सत भगतेन तारण लियुआ। ए चाळणी रे नाही चाळण मा लियुआ। बाबा। मारे गोर माटीन वळलियू रे। सेवालाल केगो रे हळी हळी। ए गोरा बजावो रे नगारा ताळी। ए, ए। ए काळेरी पाळी रे मोतीवाळा। काळेरी चुकाई पाळी। ए। सेवा भाया केगो। केगो रे। वचन जर तमन पाळते वियो। पाळते वियो। एमा कतरा मनक्या वचनेमा गुतारे विये सेवालालेर। खूप विये ना। सेवालाल केगो। हाव। पाच पारा कडेप रकाडो, पाच पारा। हाव नी, ये लोखंडेर खिळा रकाडरे पाच पारा। पाच पारा कतो पाच नटे बांध बांधन रकाडे कडेप। ये काई कडेप पाच पारा केरे? नटे, नटे। हाव नी रे, लोखंडेरी। लोखंडेरी। हा। ओ पाच पारा गोरी। हा। पाच पारा म्हणजे पाच विचार। हाव। दारू मत पियो। दारू मत पियो। हा, पिवानी तो पियेर काई गरज। पिरेच कोनी महाराज, हा। कत्ती मती पिते विये। चोरी मत करो। चोरी कराज नी। केनी फसा मत। फसारेच कोनी। याडी बापेर सेवा करो। हा, कराज नी। बापू। हाव। समिया सकाळे भळन रीजो। हा, ये वाते चाले। सेवालाल हानू केगो। हा। अन हम जको पाच नटे बांधन हिंडरेचा की हम ये पाच पारा सगळं। हा। अरे सेवालाल केगो। हा। तम जर से बेईमान वे जायो। वे जाय। ए गोरमाटी बेईमान वे जाय। हा। मार पालेर खुटा मज रोप्यू। देख, देख। मार पालेर खुटा। खुटा। मज रोप्यू। म रोप्यू। हा। जना धोळे देवळेरो कळा ढळ जाय। हा। बंगलामा वाघ बोलिये, पोहरादेवी माज गत। वाघ गडगड कररोच रे। चलो गो सेवालाल रामराव महाराज, चलो गो। चलो गो। आज पोहरादेवी माजच कोईतरी एक माटी गो मकला गो पोहरान गो तो। बा, काई पेर सोयची नी, मार घर बेटोच आज। कोई बेटे। हा। येतच सेवालालेर बोलेमा खर किंमत। हा। सेवालाल केगो। ए पण याड पण मारे गोरू ना तारुआ। सळगो रे माटी तम पियो मत दारुआ। बोल, बोल, बोल। ए हनुमारो बाया केगो नी रे। ए भाया। भुलो, भुलो, भुलो। हा। सेवा भाया केगो। आओ। तम गोरमाटी हुशियार रीजो। हा। केनी भजो मत। केनी पूजो मत। केनी भजो मत। हा। केनी पूजो मत। हाव। केनी धोको मत। धोको मत। अरे भजनेमा वेळ मत घालो। हाव। तम केती नानक्या छेनी। हाव। तम केती नानक्या छेनी। हा। तमेती मोठो कोई छेनी। छेनी रे। अरे भजन करेमा वेळ मत घालो, म्हणजे दुसरेरो फुकट गुणगान करेमा वेळ मत घालो। हा। सेवालाल केगो रे। हा। हमार तो नाळी तराच। काई तराच कनी? कनी? मंगळवारी पोहरा। मंगळवारी पोहरा। शुक्रवारी बालाजी। शुक्रवारी बालाजी। शनिवारी हनुमान। शनिवारी हनुमान। बुधवार गुरुवार पंढरपूर। बुधवार गुरुवार पंढरपूर। गोय गोय 33 कोटी हमारे शिष्य मामेरे से। उद्या। बापू। रविवार। बापू। आओ। येर करता को सेवा भाया। हा। की तमेन जर काई करेर वियो। तो पाण्यार पाण तारू को पण तारेवाळो केने? ए पृथ्वी तलेरे ऊपर विचार देवाळो पेलो चार्वाक मनक्या। हाव। पेलो चार्वाक। हा। दुसरो। हा। चार्वाकेर नंतर गौतम बुद्ध। उदे। अतिथि देवो भव केगो, स्वतः जीवनेम स्वतः बजाळो पाड सको। पाड सको छो। गौतम बुद्ध। हा। आणि जगेमा तीसरो विचारवंत जर विये तो सेवालाल महाराज। देख, देख। काई को? हा। स्वतः जीवनेमा स्वतः बजाळो पाड सको छो। हा। तम केती कमी छेनी, सेवालाल केगोन तम तो। हा। अब काई काई मनक्या सोमवारी खायनी। सोमवारी खायनी। शुक्रवारी खायनी। शुक्रवारी खायनी। शनिवारी खायनी। शनिवारी खायनी। कोई डाडी रकाडरे छ, कोई उपरेर भदर लेरे छ। उदे। काई केतु जारो कोनी? काई केतु आणि गोळ रे। अन भाटे गामे आळन बदलेन मला मेले छे। कारण कच मेरे प्यारे भाई। काई केणु रे, तू के नातेदार समाजा। समजाणो? काई केणु रे? केन कने समजा? केन काई केन समजाणु? केन काई काई दारूवाळेन समजाया, का माळकरीन समजाया, का बोडी बाटान समजाया, का नानक्या नानक्या छिपचारून समजाया रे? काई केणु रे? काई केताणी समजाणु रे? ए, काई केणु रे? समजाणु रे? काई केणु? हा। काई केणु रे? केन काई केन समजाणु? काई केन समजाई? भाया केगो। भाया केगो। भाया केगो। हा। बाई मनक्यामा, बाई मनक्यामा, ये भारत देशेमा। हाव। पेलो जर इंग्रजेन सवाल किदी विये, मुक्ता साळवे नामेर छोरी। हाव। इंग्रजेन की, हा, आमचा धर्म कोणता सांगा। हा। आणि दुसरो जर की विये, बाई मनक्या जर वठान बोली विये। हाव। ताराबाई, जिजाबाई, अहिल्याबाई, हो। इंदेरही पेक्षा, हा, जर जोरेती बोली विये, हो, तो हमार सामकी याडी पोरा। सामकी याडी पोरा। देख। भरी सभाम की। हा। गरीबेर छोरीन मोटेर बोडी वेतु आईनी काई? हा। गरीबेर छोरीन मोटेर बोडी वेतु आईनी काई? मोटेर बोडी वेतु आईनी काई? हा। काई शब्द छ ओ। देख, देख। ए भाईयो। हाव। सेवालालेर विचार। हा। सेवालालेरो सिद्धांत। हाव। सेवालाल महाराजेर थेरी। हा। ए भजनेर बाबत मन वाट विजय मेघाजी। देवाजी, देवाजी। विजय देवाजी राठोड। एक, अरे रामा, वो बोले तू मत बोल, ये बोले तम मत बोलो। एक जणा कोनी मन। विजय रेवाजी राठोड साहेब, ये तांडेरो हमारे बंधु वडीती 51 रुपया बहुमान ओर बद्दल हमार भजनी मंडळ आभार मेरे प्यारे भाइयों। तो सेवालाल केणु रे। ए काई केणु रे। ए नानक्या तोरी साजावा ओन कुण मनावा। बोडी बाई रूस जावा ओन कुण लावा। वा भाई, वा भाई, वा। काई केणु रे। ए काई केणु रे। आहो, रिसेर वात को करू, एक वात कूचू। हाव। एके घरेमा। हा। एक घरेम डोकरा अन डोकरी। एक घरेम डोकरा अन डोकरी। ओन छोरा छेनी न छोरी छे। हा। वो मरेन आव जेताणी बिचारे हनुज रेगे। हाव नी, हाव नी। अब दोई जणा गणेती खारे पीरे। हा। अब डोकरी न डोकरा लढाई कस रच को अब मनज मालम। हा, तू डोकरा वेगो छी। म डोकरा वेगो जेती मनज मालम। तोन कळच वाते हो। डोकरी कू भांड डोकरान जको मनज मालम। हा नी, तू कतरा थेचा काई छी मनज मालम। अन म डोकरीन काई बोलू जको मनज मालम। मने ऊ मनज मालम, तोन मालम छेनी। एक दन। हाव। हम दोई जणा घरेमा। हाव। काई वेगो न काई नको ले खाए पिए परेन। हा। डोकरी भसड़ केसीनस के दिनी मन। काई की? हे हलकट खानदानेर क लागो। तोन हानू कनाकच? के दिनी। ए, मरू तू के नी। आसो केते बरोबर म मारेन उठो। हा। म तू केते बरोबर डोकरीन जवानीमा मार खादी जको मालम र। हाव नी, तार गद मुसळी डावत रागडा गद मुसळी। गद को करिये। ई सांदा तोडिये क लागो ई। हाव। करन पटड केसीन के दिनी मन। काई की? तो सेवालाल महाराजेर सोगन छ क लागो, तू मार दिलेन हात मत लगा। बाप रे। तोन सेवालाल महाराजेर सोगन छ, हात मत लगा। तार डोकरी तोन की? हातच आकड लिदो। ओहो। अब डोकरी गच्च बेसरी की। हा। ओरो चालूच र। हा, मुंडो। वावडीम कानी धकेल दिने विये। हा। येर सोबत कसेन बांध दिने विये। हा। ई खटी केसरी को घर छ। हा। येर कन कू काई काढरी जको काढरी केदरी मन। हा। अब कोई बोलरीच जात्रा करता म के दिनो। हा। तो सात भवानी सोगन छ मको, अब तू दुबार बोलेर छेनी। हा। अब दोई वेगे हम। हा। गचप। काई वात छ पचू? हा। गचप रियर वात छ। हा। काकार घर गधा काटे, गधार बोटी कुण खाय, किडी मिडी सुम सम। दोई देवडी ती गप पडे। अब वो करन बाटी घालन मन बाटी करन घालेवाळो कुण छ? कुण छ? मेल दे जको शिळपाळ खालू। हा। पाणी म्हणून जाऊ। हा। अब एक दन, दी दन, तीन दन, कतराक दन वेला करू? हावनी, हावनी। एक दन डोकरी निकळी पाणीन। हाव। बेडे पर भेडो भरन चली आव आवडी ती। हा। म आवडी जको भार वतल्या रेटे जको अंगार लगा दिनो। हाव। पाणी मेल दिनो। हा। पाणी मेलन हांगोळी कर लिदो। हा। अन काई किदो, भार उबरेगो, हांगोळी करन के लागो म। हा। अब बोलेर छेनी, हस्ताक्षर मारो। हा। बेटा छेनी, बोडी छेनी, घरेम छेनी कोई। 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 जळकोटेन के लागो म, घरकुले सारू जाऊं केरो छू, बाटी करन घाल देणो कोई। या वैनी मळको किदी रे, मळको किदी, असो काई पाणी मारो डाया झालगो। डोकरी वळख लिदी। हा। माईगी पदड़ पदड़, बाटी कर नाकी, आटो घोट नाकी। हाव। आचारेर दी डळी मेल दिनी। मेल दिनी। कांदा फोड़न मेल दिनी। मेल दिनी। बाटी नवान थाळीम घाल दिनी। पण वही सोगन घाल मेली नी, बोलेर छेनी, ऊ कू बोलिये मन। नायकणेर बोडी रे ऊ, छोरी रे ऊ। नायकणेर बेटी रे। आंगणेर भार आई। आन किदी ऊपरे ती हात। हा। कांदे पर टुकरी माथे मेल लिदी। सवा हात घुंगटो काढन की हुई पी। आन केदी आंगणे भुबरेन। हा। नात्या छेनी, पोत्या छेनी, घरेम छेनी कोई। नात्या छेनी, पोत्या छेनी, घरेम छेनी कोई। नात्या छेनी, पोत्या छेनी, घरेम छेनी कोई। नात्या छेनी, पोत्या छेनी, छेनी घरेम कोई। बाटी करन, तोडन, आटो रांदन, आचार मेलन, कांदा फोडन, थमे कन मेली आई, चुकला खालेडू कोई। या, तार मुचेप ताव पडी रे, डोकरार मुचेप ताव पडी। गप्पड गप्पड खालदो, काई एवढी एवढी जांडी गिरी आहे, सांज ऊ झालत। दुसऱ्या दन परबाती। हाव। पुन्हा आंघोळीन पाणी मेलो माटी। हाव। डोकरी चली गीच। बेडे पर बेडो पाणी लेन चली आव। हा। ई हनु काटा लांबो छोड दिनो। तार सुती धोती छनी ये। आवडा भलो भेवरो जको ये पर धोती मेल लिदो। मेल दिनो। अन चलम खीचो। खीचो। हानु। डोकरी देखरी। हाव। ई दाडी क लागो बुडिया चलम पीवच। हाव। मुंडांगे धू निकळच। हावे। पण काष्टा पर अंगार। हा। डोकरी वळख लिदी, क लागो आज लारती धू कू निकळरो छे रो क लागो। या बुडिया मुंडे मायती धू काढच क लागो रोज, आज लारती धुवाडो निकळरोच। देखत आवडा भलो भेवरो। हाव। डोकरी आलडाई डोकरी। हा। धोती बोलरी है, धोती। भली कानी बळ धोती, ठीक बोली मोती। असो बोलाजो, नाना बोलाजो, ना मारिया। वा, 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 वा। ए भियो। एक जग बदलो, जमानो बदलो, जमानेरी रीत। ए, वा, वा। बोल, बोल। नाटक राज बोकळी तोन। जग बदलो, जमानो बदलो, जमानेरी रीत। ए भाई। ए हाटे माई हुबरन देख, मोजल किंमत। ए वा भाई, वा भाई, वा। ए हाडू, ओ दादा। ए भिया। हा, हा। जको सदरेन चावची। हाव नी, हाव नी। ये देख, ये देख, ये देख, ये देख, वळ, वळ, वळ। ए, कशे मुंडा चुंदूर देख नी तू आबई। चिकणे चट। तमे परच समाज। हाव। समाज लार बेटे जे डोकरी डोकरा छे। हाव। ए तरुण छ। ए तरुण छ। तंबाखू जर खायर विये तो दोई वडीती घालेम, मुंडेम घालेम खालन खाव। खाव, खाव। समाज सदरच। सदरच। ए! आहा। जग बदलो, जमानो बदलो, जमानेरी रीत। ए, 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 हिडी। ए, हाटे माई वरल देख मोजल किंमत। बोल, बोल। हानु वाग दो। नीता बोला दो, राबारी जगेमा। शाबास। ए, छोरा छोरी रे तमाशा ऊंचो, बदनामी जगेमा। वा, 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 वा। मत खावा जो, मत पीवा जो, सुधेरियो हृदयमा। नाच बाई नाच, नाच बाई नाच, नाच। ए काळा दुसाचा याताने। पिला। मारे। ए बाप मरगो, दादा मरगो, मरगी तमारी पीढ़ियो। ए, ए डोकरा, ए डोकरा, हुडी, ए बावडी, नाच। ए चाबरो, हुड रे, हुड, हुड, हट, हट। बळदच रे, हट। और सब देखो, धोळो बगड़ा छू। ए बाप मरगो, दादा मरगो, मरगी तमारी पीढ़ियो। ए, ए छोरा। आवले मारो ताणी ना केरी मारी आड़ियो। हानु रोवाजो, रामागो, आहा, वाटो। ए भिया। वा, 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 वा। ए। साहेब, हा। तार नाम काई को? राम राठोड। साहेब, तू कारकून छी साहेब। परिवर्तनेर परिभाषा काई हो? परिवर्तन जर करेर वे तो काई करणू लागी? बाप साटा तोड़रो वे तो बेटान तोड़ेन चाय। तू जर समजा कारकून वीस तो तार छोरा कारकून कोनी, ऊपरेरो PSI। हा। नायब तहसीलदार। हाव। तहसीलदार वेन जायन परिवर्तन कस। हा। बरोबर छे? बरोबर छे? ए भाईयो, हा। जर बाप साटा तोड़रो वे, हा। बेटा साटा तोड़न जातो वे तो परिवर्तन न वे। हा। एन परिवर्तन केयनी। हा। ए मेरे प्यारे भाईयो। आओ। समाजेर माई, टांडेर माई, ए देशेरो विकास दर कुठर छे, देशेरो विकास दर। हा। केवळ छचापरू मालम विये, नोकरीवाळेन। ए देशेरो विकास दर कुसर छे। मागासवर्गीय जाते जे छ, हा। मागासवर्गीय जाते कतरा लकरी छ, एमा कतरा जणा नोकरीन छ, हाव। एमा छोरी बाई पोरी कतरी लगी छ, हा। ए नोकरीन कतरी लागी छ, हावे। एमा शास्त्रज्ञ कतरी हुई छ, हाव। एम संशोधक कतरा हुए छ। हा। ये पर देशेरो विकास दर कळच। हा। हम जर दारू पीन जर गलको करते विया, हा। हम दारू पीन बाचेच भले मुचकाड फोडा लेते विया। हा। मेघाजी भिया। हो। कत बेटो छी मेघाजी भिया? उदे बेटो। हम जर चालतू चालतू कतरान जर लात मारते विया। हा। अन कतरा टांगेन पकडन जर काट खातो विया तो विकास दर छ तारो ई? छेनी, विकास छेनी रे। मेघाजी भिया। हो। ये तो परिवर्तनेर परिभाषा छे। हा। हमेन काई चावच? हा। ये तरुण आज हमारे देशेर आधार स्तंभ छे। पुडी खारेच, दारू पिरेच, गुटखा खारे, अन अधोगती। दारू बीड़ी पीरे म्हणजे रोगी लेच। रोगी वेरेच रे। आरोग्याती बर्बाद छ। हा। विचारेती बर्बाद छ। हा। मानसिकता येती समाज विकासे पायनी। आयनी, आयनी रे। देश घडेनी, राष्ट्र घडेनी, राज्य घडेनी। हाव। एर करता केच मेरे प्यारे भाई। भीमत, भीमत रे, पियरी तारी वाई जई। ए! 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 नाली मा जादा पारी जा रे, वताड़े वाळो कोई जई। ए! अधोगती मारी जा रे, बचाड़े वाळो कोई जई। ए भीमत, भीमत रे, पियरी तारी वाई जई। नाली मा जादा पारी जा रे, वताड़े वाळो कोई जई। ए अधोगती मारी जा रे, वताड़े वाळो कोई जई। आहो! ई भजन सांभळतुळा तरुण छच्या पर जर कोई दारू पीते हुए तमेन लाज वाटेनी रे? तरुण छच्या पर जर समजा तमी भजन सांभळन जर दारू पिये वाळ वियो, तमेन शरम वाटेनी? हा। अरे चिट्ठी लखन दे, तू क्या हो, कोण? कोई करे? ए मेरे प्यारे भाइयों, ए भीमत, भीमत रे। पियरी तारी वाई जई। ए नाली मा जादा पारी जा रे, वताड़े वाळो कोई जई। ए अधोगती मारी जा रे, वताड़े वाळो कोई जई। देखो मेरे प्यारे भाइयों, ए, एक मिनिट थांबो। भजन बोलावा करन को, सुधो बोलावो। मेहरबानी करन भजन बोलावा को तो सुधो बोलावो। म कोई तमारो गुलाम नव्हे। कोई उठेरो न मन काई बोलेरो। मेहरबानी करो। म तमारा तो भजनेन आयचु, एर अर्थ हानू नव्हे। अजाबात कोनी। तमेर टाइम जर खतम वेगो तो 5 मिनिट हंगाडा को, तार 5 मिनिट रेगेच। तम आते थाम को तो म थांबेवाळो छेई। डोकरार एक्सप्रेस गाडी छे। बिलकुल कोनी। हा। ई दाड़ीरो धंधो छी। हाव। ई दाड़ीरो धंधो छ मारो ई। हाव नी। म एक दनेरो कोनी। हा। अन ये तो तम कोई मोठपणेती मार अपमान करे कोशिश कररे वियो। हा। कोनी रे मन। तरी इशारो कर दे भिया। ओतेती मन 5 मिनिट के दो। हा। मेहरबानी करो। ए हे हे। माता भीमत रे। पियरी तारी वाई जई। ए नाली मा जादा पारी जा रे। वताड़े वाळो कोई जई। ए अधोगती मारी जा रे। वताड़े वाळो कोई जई। ए दारू मत पियो जावो वाल्यानी किरणिया। बाबा। ए कची उमरे मा मरच ओरो धणिया। बोल, बोला। हानू रो मत रो मत रे। पियरी तारी वाई जई। नाली मा जादा पारी जा रे, वताड़े वाळो कोई जई। ए अधोगती मारी जा रे, वताड़े वाळो कोई जई। आहो! मेरे प्यारे भाइयों, जे मनक्या ई व्यसन करच, व्यसनेती ऊ स्वतः बर्बाद वच, ओरो सारी घर बर्बाद वच, सारी कुटुंब कबीला ओती खराब वच। काई 11 रुपये, शिल्पा तानाजी राठोड 11 रुपये, कौशल्या वसंत राठोड 11 रुपये, रत्नाबाई श्यामा पवार 11 रुपये। राठोड सुभाष काशीराम 10 रुपये, राठोड नितीन सुभाष 10, शंकर राठोड 20 रुपये, जयपाल शंकर राठोड 20 रुपये, कमळबाई गोविंद राठोड 20 रुपये, कैलासवासी राजाराम मोहना राठोड 11 रुपये, कैलासवासी मोताबाई राजाराम राठोड 11 रुपये। ई पारितोषिक रामराव महाराज भाटेगावकर येन आयच। लक्ष्मण महाराज।